मोहम्मद नूनारी साहब जो खैर साईं इल्ताफ हुसैन साईं नूनारी साईं जो खैर पंजी बारगाह में उहद जबल जेडो लिखण कबूल फरमा अल्लाहु आमीन। ओ मुझा रब तुंहिंजो वाइदो थियल आ त मुझे महबूब ते सलवात पढ़ी दुआ घुरो कबूल कंदो माव रब तुंहिंजो वाइदो सचो सच्चे महबूब जो वास्तो थिए वडेरो मीर मोहम्मद नूनारी साहब के साईं जे सभिनी पुटनि खे भाइरनि बचड़नि खे अमड़े न्याणियुनि खे क़यामत ताईं आबाद फरमा ओ मौला मिठे मोहम्मद ऐं इमाम हुसैन इमाम सज्जाद जो वास्तो थिए साईं मोहम्मद यूसुफ नूनारी साईं ऐं मोहम्मद यूसुफ साईं जा बचड़ा भाइर तुंहिंजे साम आहिनि तुंहिंजे सुपुर्द आहिनि इमाम हुसैन जो वास्तो थिए मोहम्मद यूसुफ साईं खे हर मोड़ ते कामयाबी फतेह ऐं इज़त अता फरमा मोहम्मद यूसुफ जी ज़ाहिरी ग़ैबी मदद फरमा हिन जा केस लूण पानी थी ख़त्म थियनि हिन खे क़यामत ताईं हर मुश्किलात को पनाह ऐं पंहिंजे हिफ़्ज़ अमान अता फरमा मौला जेके बि नूनारी हिन दुआ में वेठा आहिनि सभिनी जा अली असगर जो वास्तो थी बेड़ा पार फरमा ओ मौला साईं गुलज़ार अली फुलपोटो साईं जा बेड़ा पार फरमा साईं अरबाब अली साईं बेतलो साईं के असांजे जमात जे निगरान खे सेहत ऐं वॾी हयाती अता फरमा मां दिल जो गुजरियो ॻाल्हियूं मिठा तोखे न चवां त भला कंहिंखे चवां ओ मौला चादर ततहीर जो वास्तो थिए अॼु जेके बि दुआ जा हथ खयूं वेठा आहियूं अॼु असां सभिनी जो बेड़ो तार जन ते गुरबतूं आहिनि उन्हनि जूं गुरबतूं दूर फरमा सभिनी खे ॾाढे आमीन चवण नसीब फरमा बे औलादनि खे औलाद अता फरमा बेरोज़गारनि खे रोज़ी अता फरमा महबूब जी सारी उम्मत के फिरके वारियत खां बचा सॼे पाकिस्तान में सऊदी में ईरान में इराक में शाम में घर घर में लख सलवातूं थियनि या दुआ कबूल फरमा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलल नबी नबी सल्लल्लाहु अलैहि या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि वसल्लिमो तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह नारे हैदरी